प्यार के पूजा कह रहे। भोजपुरी इंडस्ट्री के साइलेंट स्टार नीलकमल सिंह फिर से मार्केट में तहलका मचावे के उहे अंदाज में, उहे लुक में, उहे कंपनी के साथ नीलकमल सिंह को बहुत ही ब्लास्ट गाना होता है। जो गाना का नाम हो पगली दिखावे अगरबत्ती। गाना खाली भाई टीजर आउट हुई एकदम तहलका मचावे लगल। पीछे दिन भी नीलकमल सिंह एगो गाना ही रहे जो गाना का नाम है पगली दिखावे अगरबत्ती, जो इंडिया में नंबर 1 गाना बन रहे। आ नीलकमल सिंह के कैरियर के एकदम उछाल मार दिल। नीलकमल सिंह गाना लिख रहे आशुतोष तिवारी। आ ई जोन गाना बाटे गाना के लिखे बड़े आशुतोष तिवारी, जो पगली पूजा करे जो गाना होता नीलकमल सिंह के सारे गाँव हम भोजपुरी चैनल से जेकर फिर डांसर बड़ी रक्षा गुप्ता। भाई का यादा बा का डांस बजे म्यूजिक डायरेक्टर बड़े शुभम राज। बहुत लाजवाब गाना लिखेले आशुतोष तिवारी, जो कि इंडिया में नंबर 1 बन जाला। नीलकमल सिंह के आवाज़ रहो गाना मार्केट में ना बाजे एकदम बातें कुछ कहती भाई। नीलकमल सिंह के जितना भी फैन बा ये वीडियो के दबा के शेयर करो कहे नीलकमल सिंह के गाना 11 तारीख के आउट हो जाए, मतलब 11 तारीख के रिलीज हो जाए। अभी तो खाली टीजर आई बा तो मार्केट में तहलका मचा रहा बा। भोजपुरी इंडस्ट्री में एकलौता के शेर बात नीलकमल सिंह, भोजपुरी इंडस्ट्री के साइलेंट स्टार नीलकमल सिंह के भाई सगरो चलती चलेला कि